सेन मार जय सेवालाल, म छू मदन राठोड, तम देख रे छो मदन studio YouTube channel. मार channel first time आयो तो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। धन्यवाद। उमेश पवार। तमन हरेक वात मजाक लागच, तमन हरेक वात एक ई लागच की वोन टाळदाचा। सासी वात केरो छू मार भाई। असे अगर एक एक तांडेर माई असे जिजापर जर पेदा वेगे नी, असे जिजापर जो साया करेवाळ पेदा वेगे नी, वो तांडो कन्नाई भी उद्धार जावच केन मानलो चोक्का। खुदे सारू जिये सारू खुद कुत्रा भी पेट भरलस। वा रे वा। दुसरे सारू पेदा वेणो मोटो, घणो मोटो कष्ट था। काय करन क, आज म क तू क कुण कच, म एन मच कुनी, ए भिया तमुन सवार पिसा दू छू रे, ई काम करो केन मच कुनी, का तो तमार पिसा म खाऊं छू, पण वो छोरा वेन तमुन केरोच की म तमार सारू काई तो एक करू छू बा। भगवान तोन हानू रकाडन 100 वर्ष पर ले जावो केन म भगवानेती मांगणी मांगू। बोला सेवालाल। बोल खिरियाडी मायान की। गणेश पुराण लगाना के। वा रे वा। गणेश पुराणेर माई पार्वता माता बाळा बणाई जेती बोलेरो काई, भगवान शनिदेव गणपतीर मुंडी काटो, सांभळ रे भिया। गणपतीर मुंडी शनी काटो जेती बोलेरो काई, पार्वता माता बाळा बणाई जेती बोलेरो काई, आठ अवतारेती बोलते जायरो। आठ अवतारेती, आठ अवतार। हा, हा, वो कागद एक विषय पूछ लेणो। वा रे वा। तेरे सारू वो भी कच्चा। हा। जान्हवी नदी रेकन बंगाल देशेर माई रुद्र केतु ब्राह्मणेरो घर। अरे वा, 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 वा। ओरे बाई मनक्या राम शारदा रवन बीड बेटा छेनी। कयो दन बीत मेले वा। कयो दन बीतन, अरे बीतन। बेटा छे रे ब्राह्मण मा बेटा। बेटा छे रे ब्राह्मण मा। बेटा छे, इतने दन घोर पडेल लगो। अरे बाबा, शारदान भी चिंता पडेल। चिंता पडेल। हाव ने। मार घरेन संतती काही कोनी। अरे वा। पण घणदाड़े रे बाद तप करन होटो आयो। जना शारदान क्यो। हे शारदा। घबरा मत, तोन भी संतान वच। हाव ने। उदार वाई शारदा गर्भे नाही। 9 महिना 9 दन बीतन जारे। वा रे वा। दिया बेटा आए जन्मेला। जसी वेळेन दी बेटा आये जन्मेन जना ब्राह्मण खुश होगो। मन भी संतान वेगे। अरे वा, मार राजगद्दी संभाळेवाळ वेगे। हा, जेन बीड बेटा रे निवन कोई तो गोड्डी के दिए काई। अरे वा। कोई वांजणी के दिए काई। ओर सारू चिंता वे उन्होंने। जो चिंता हो जो ओनी चिंता ही। हाव ने। जना बेटा हेन आयच केन ब्राह्मणेन दान दिनो, गौ दान दिनो केनी, धन दान दिनो केनी, अन्न दान दिनो। ब्राह्मण खुश होगो। वा रे वा। एक दाड़ से ब्राह्मणेन बलातानी ओर जातनी गोत्र कीदो। करतानी। हा। ऊ ब्राह्मण खुशीर माई मग्न र। वा रे वा। पण ओरे घरेना कुणा कुणा आयो घरेना। पराशर वशिष्ठ ओरे घरेन आये। अरे वा, नामकरण करेरो। नामकरण करेरो कलागो। ए छिचा पर दोई घण बलवान छ कलागो। हाव ने। एक दाड़े सृष्टि पर राज करेवाळ छ। वा रे वा। ए नाम काई पाड़े? एकेर नाम नरकांत। वा रे वा। आणि एकेर नाम देवकांत के नाम पाड़गे। साडेसाती म्हणून बी अन्नदान धन देताणी गौदान देन मेल दिनो अतरार माई। हा। नानेती मोठ वेलग रमरे छ। नारद आयो र घरो। नारद केवे, दोई बेट बेटा घणे बलंड्या, वाने वाळ चकलागो। अरे वा। ए धरती पर राज करे वाळ छे, स्त्री से पर तिन्ही लोकू पर इनोरो राज रिये। अरे वा, ये काई माने वाळ कोनी, घण घण मजबूत आणि घण ताकतवर भी वाळ छे के साथी। ए, राजा ब्राह्मण खुश गो। वा रे वा। काई वात चकलागो। हाव ने। नारदजीनु हनु केते बराबर नारदेर वात जोई मातेम घाल लिदे। वा रे वा। ए बा। आओ। हमनून कलागो बा। हा, हा। नारद केगो जे वातेन हमनून तप करेन जायेर छ कलागो। वा रे वा, ए त्रिलोकी पर हमनेन राज करेर छ। जना दोई बेटा वेन बापेन के देताणी ब्राह्मणेन खाणो गिणो खरा दे। दोई बेटा तपेन जारे छ। वा रे वा। कयो दन चले गे भीतर। दोई बेटा अतरा भारी पवित्र। अरे वा। एक मानसरोवर सो जागा देखताणी तपेन बेसगे, पण केरे नामेरो? भगवान शिवेर नामेरो तपश्चर्या करे, शिवेर नामेरो। 3 सहस्त्र वर्ष खाली टांगेरे एक अंगूठा पर हुबरेन। अरे वा। 3 सहस्त्र वर्ष खाली वाळ पीन। हा। 3 सहस्त्र वर्ष खाली पालो खान। अरे वा, करे लागे अनुष्ठान। हनु तप करते करते कतरा टाळ। अरे। 10,000 वर्ष बीतना। 10,000 वर्ष बीतंदरगे भगवान शंकर प्रसन्न वेगो। अरे वा, काई अनुष्ठान किदे ये? काई कलागो, मार नामेरो असो तपश्चर्या कररे छो, काई मांगो छो मांगो। अरे वा। हे देवा, आओ। हमनून तो खुश होगो छी कतो। हाँ। हम मांगा जको वरदान देणो, मांगा जको। वा रे वा। हमनून दोई भाईन धरती पर कोईज न मारणो, कोईज। न पक्षी, न मानव, न दानव, न दैत्य, न देव। वा रे वा, कोई न मारणो। कोई न मारणो जसो वरदान छे, वरदान। जना शिव तथास्तु केन चलो गो। वा रे वा। आणि दोई भाई घरेन आये। खोटो अन बापेन के बा। आओ। तप करियान भगवानेती वरदान लियाय ते कना दोईरो मातो चुमो। मातो चुमतानी बेटा कलागो। ए राजगद्दी पर तम बेस जाओ, म वनेम जारो छू, वनेम। जना कच बेटा केरो रो रो बापेना, बा का तू जायो छी वनेमा। ए बेटा केरो रो बापेना, बा का तू जायो छी वनेमा। 15 मिनिट टाइम। हा, हा, 15 मिनिट। भिया, देख भाई, हा, बोला, पण 15 मिनिट। मन तोन देखो तो छाती धड़को करच। हा, एकादी मिनिट हम कमेम थाम दिया, पण आंग कोनी जाया। का करन पूछ, पहिला आये जना नाळी ड्रेस वेत्तो वरो। वा रे वा। वर लारती बेटो जना चुडीदार वेत्तो वरो। शाबास। अब आयेना धोळ पॅन्ट अन काळो झिगला छ वरो। आजे घडी घंटान काई आवच को वरो। वा रे वा वा, भगवानेर तो तीन अंकी वेती, पण तार घणी अंकी दिखाय लगी। अरे मारो मोटो भाई छ। हा ने। कतराई कतो ओर इज्जत घणो करू छू म। हा, करन तो ओर कपडा पर निघासतार। ए, हा। का पूछ? हा। मन मालम छ। हा ने। अन ओर तरा पुराण तो कोईच वाचे कोनी। वा रे वा, करन तो 15 मिनिट थांबतारो, आंगेरो देखेर मन के को। हा, वळखे वाळा घण छ त। आता थांबन नानक्या सो बोलतानी एवढी देनाक नी, आपणे काई करे लांबो पकडेरो पट्टा। हाव ने। हा। जना आंग जातानी भगवान ओ ब्राह्मण वनेम जाय वाळो छ, ये दोई भाई राज करे वाळो छ। वा रे वा। आंग केती केती वित चाले वाळो छ। हाव ने। अत मारो भजन रुको छ। बोला सेवालाल।